जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। अउ संगवारी हो, मैं हर आए हूँ माँ घर घूमे ला, तो आज कुछ स्पेशल हे, तेकर कारण मैं आए हूँ। और का स्पेशल हे ते मन ला आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू, तहान आप मन ला पता चल जही। चलो आगे वीडियो में बने रहना, फिर यहाँ का होने वाला है ते आप मन ला पता चलही संगवारी हो। तो मिलबो आप मन से थोड़कुन देर बाद। ए दे शिवी, शिवी। तो देखो संगवारी हो, शिवाय अउ पार्थ ह कइसे खेलत हावे। शिवी, ए दे, इधर देख ना बाबू, डमरू बजा ना, इधर, इधर देख, ए दे, डमरू बजा। कौन सा गाना गा रहा है तू? अउ ओ डहार माँ हा थोड़ा से दुकान जावत हे। अउ एती शिवाय ला देखो, छिपी, छिपी, छिपी। ए, तू कचरा फैलाते रह शिवाय। सफाई करत हे, तहन कचरा फैलात रह। कहाँ जा रहे हैं गाड़ी में? बाइक चला रहे, बाइक। ए दे टाटा करो, बाय करो, बाय। बाय करो, फिर जाना। बाय, बाय। तो यहाँ पास के तैयारी ला आप मन ला देख के समझ ही आत होही संगवारी हो कि कुछ न कुछ हेवे। तो यहाँ पे हे मोर माँ के अउ मोर छोटे वाला भाई के बर्थडे। तो आज दोनों झन के बर्थडे सेलिब्रेट करत हवन संगवारी हो, मतलब कि दोनों झन के बर्थडे ला एक साथ मनावत हवे, काबर कि माँ के रिहिस हे 5 फरवरी को और मोर भाई के हे 6 को। तो दोनों झन के बर्थडे ला एक साथ अइसने मनाथे। तो ए पास हमन हा तैयारी करत रहे हवन, फुग्गा उग्गा ल पूरा फुला ले रहेन और ओकर बाद यहाँ पे पूरा हैप्पी बर्थडे वाला पूरा डेकोरेशन तैयार करत हवन। तो चलो संगवारी हो, आप मन भी मतलब ए पास हमन तैयार करत हन। शिवाय के देखो मस्ती ला, इतना मस्ती करत रहिस हे। और यहाँ पे हमन सब कोई मिल के तैयारी में भिड़ गे रहे हवन। तो यहाँ पे देखव आप मन, पूरा लग चुके हे बलून वलून और कितना सुंदर दिखत हे, है ना, हैप्पी बर्थडे वगैरह के पूरा बैनर चिपका के। हो, ए हरे मोर भाई, जेकर आज हरे बर्थडे। और देखो दोनों कोई मैचिंग। शिवा, इधर देखो बाबू, शिवू। मैं भी मैचिंग करने सोची हूँ, मैचिंग था। तीनों का मैचिंग वाकई में अच्छा दिख रहा है। लेकिन हो नहीं रहा है। नहीं हो रहा है रे, थोड़ा सा डिफरेंट वाला मैचिंग है। चल बाबू, देख, चल सबको जय भोले। ले कर दे। जय भोले। जल्दी जल्दी बुआ के चैनल को सब्सक्राइब करो। बोलो। हाँ, अभी खाने में व्यस्त है शिवाय, बाद में बोलूंगा, वो दे बोल रहा है ना शिवाय इशारे से। तो चलो फिर केक काटथन, है ना? चलो। चल, चल बेटा। तो संगवारी हो देखो, एती ये हो हरा। तो संगवारी हो, पूरा तैयारी हो गे रहिस हे। अब यहाँ पे बैठ गे दाऊ अउ शिवाय और माँ घलक आथे। अउ एती ना मोर मामा घर के मन ह पूरा आ हेवे, भाभी मन भी, मामा भी, अउ मोर बड़ी माँ यहाँ के, मोर बड़ी माँ ह, तो मोर बड़ी माँ ह पहिली पूजा करत हे, यहाँ माँ के बहिनी हरे, तो पहिली बड़े अब उही हरे, त उही ह पहिली करत हावे, तहन ओकर बाद फिर मामा करही। तो तीनों झन के लगाथे, अउ शिवाय ला देखो ना कतना मस्ती करत रहिस, मतलब कि टीका लगाथे तेन मन ला देखत हे, अउ ओखर में कोई लगाथे त नहीं कहत हे, मोर में मत लगाव अइसे करके। अउ बाकी अपन दादी और ओखर में लगात तेला देखत हो। तो यहाँ पे मोर माँ के ओखर भाई हरे, अउ देखो हमन पूरा परिवार मिल के मनात हन मोर माँ अउ मोर भाई के बर्थडे। तो चलो संगवारी हो, आगे वीडियो ला आप मन म्यूजिक के साथ एंजॉयमेंट करो। मोरे बड़ी बहिनी ह करत रहिस संगवारी हो। तहान सब कोई बारी बारी से करे हन। ओकर बाद बारी आगे लइका मन के, तहान लइका मन ह घलक करबोन अइसे करके, फिर सबके आरती करे के बाद फिर कट करेंगे केक ला। तो ईशु अउ ओकर मामा मतलब कि छोटू दोनों कोई ह मिलके करत रहिस हे माँ और मोर भाई के तिलक ला। तो देखव, आरती करके तिलक करिस हे, ओकर बाद फिर केक कटही, करही संगवारी हो। और देखो यहाँ पे केक कट करे के लिए सब कोई गात हे गाना। तो चलो फिर वीडियो ला आगे आप मन ह एंजॉय करो पूरा लास्ट तक। और शिवाय ला देखो कितना खुश हो गए हे लाइट ला देख के, जो जलत हे तेन ला। चला ते काटना लेना है, पकड़ देते। चलो दे, पकड़। अभी डर गया है, हो गया। ये हैप्पी बर्थडे शिवाय। शिवाय हो गया। ले कुछ नहीं होगा, झिल्ली खा लेंगे। निकाल निकाल के खाना। तो संगवारी हो, यहाँ पे होगे पूरा केक कट और प्रतीक्षा खिलाथे माँ ला और दाऊ ला, सब कोई हा केक ला खिलाबो। और ओकर बाद मतलब कि बर्थडे जेकर मन के हे तेन मन ला भी खिलाबो और ओकर बाद बाकी जितना मेहमान आए हे तेन मन ला भी खिलाबो। तो चलो फिर आगे के वीडियो ला आप मन कंटिन्यू लास्ट तक बने रहू। और फिर यहाँ पे महू हर आ गेंव संगवारी हो दोनों झन ला केक खवाए बर। और पूरा जो देखो ना, पूरा चिकमिक चिकमिक हो गए संगवारी हो मन हर। तो शिवाय ला खिलात रहूँ, ओह तो केक ला नहीं खावत रहिसे। तो चलो फिर अब ले जाथन अउ मेहमान मन ला भी केक वेक बांटथन। तो यहाँ पे सब झन ला नाश्ता पानी मिल गे, सब कोई खावत हवे और फिर पानी वानी वगैरह भी पिलात हवो। और हमर यहाँ मामा के बेटा, ओकर नतनीन मन अउ एती भाभी मन भी बैठे हवे और अंदर में मामा मन बैठे, मामा और बड़ी माँ मन ह और हमर भाभी के बेटी मन घलक ह। तो एमन ह तीनों झन भाई बहिनी बैठ के अंदर में खात रहिसे, तो ओहू मन नाश्ता करत रहिसे, तो ओहू मन ला मैं पानी वानी पिलात रहेंव संगवारी हो। अउ वीडियो ला एला मेहर मतलब कि रिकॉर्डिंग करे हवो, काबर कि कितने सारा मैं बात करते हुए वीडियो बना डरे हूँ संगवारी हो, काबर कि कार्यक्रम में तो काम बुता करे बर भी लागथे, है ना। तो फिर ओकर बाद नाश्ता सब होए के बाद ना फिर सब कोई बर खाना पीना निकाले हन, तो फिर सबो झन खाना खाए बर बैठे हे ए तरफ। और अंदर में माँ मन बैठे हे, अउ एती प्रतीक्षा, मैं अउ मोर बड़े वाली बहिनी। संगवारी हो, ये सब पूरा ओल्ड मेमोरीज हरे, जो कि आप मन ला देखे ल मिलही अब फिर से एक बार। नवा मन देखहू त फुल एंजॉय भी होही, पुराना मन देखहू तो मन ला भी एंजॉय होही। काबर कि संगवारी हो, म्यूजिक आ चुके रहिस हे, ओकर कारण आत रहिस हे कॉपीराइट, अउ बहुत ही ज़्यादा दिक्कत होत रहिस हे। एकर कारण मैं हर ना वीडियो मन ला फिर से रीअपलोड करत हावों और मया दुलार देहू। ये पास मोर पापा, मोर दादी अउ माँ अउ भाई के बर्थडे अउ कुछ इस प्रकार से डेकोरेशन हो रहिस हे। तो ठीक है संगवारी हो, भर भर के मया दुलार देहू। अउ देखो बॉक्स बजत हे ना, अउ शिवाय नाचत रहिस हे, तो यही कारण, गाना के कारण ही मोर वीडियो में कॉपीराइट आ गे रहिस हे, अउ जो कि परेशानी होथे, आप मन ला तो पता ही है। और अब मोर फिर से अपलोड होथे, तो एमा कॉपीराइट ना आए, है ना, कुछ दिक्कत मत हो, ऐसे करके मैं हर फिर से वीडियो ला अपलोड करत हूँ। और एंजॉय करना आप मन ह। और ना संगवारी हो, पूरा पुराना मेमोरीज मन ला, मतलब वीडियो मन ला देखबे, बहुत ही मजा आथे और यादगार के लिए भी हो जाथे, है ना। और ये तो संगवारी हो, यहाँ पे गाना चलते हे, तो मैं सोचेंव कि चलो यहाँ पे मैं वॉइस ओवर कर लेथव, है ना, और आप मन के साथ चुटुर मुटुर गोठिया भी लेथव कि ये वीडियो मन ला मैं डिलीट नहीं कर सकूँ संगवारी हो। डिलीट तो करहूँ जो पहला अपलोड हे तेन ला, काबर कि ये माँ और मोर भाई के बर्थडे वाला हरे और ये यादगार पल रथे। एक साल होने वाला है संगवारी हो, लेकिन फिर भी जो एक साल पहली के जो यादगार पल रथे वो दोबारा तो होही म नहीं, लेकिन फिर भी सेम उस प्रकार से नहीं रही, है ना। तो मैं सोचेंव कि डिलीट करे से पहली मैं एक बार फिर से अपलोड करके देखथव, जहाँ जहाँ पे म्यूजिक हे ओला पूरा हटा के और फिर अपलोड मारहूँ ऐसे करके। लेकिन ये मेमोरीज इतना खास रहिथे, कुछ भी पल, हर पल ह खास रहिथे संगवारी हो। और वो पल ला अगर ते जी चुके हस और फिर से अगर वो पल ला लाना चाहबे तो नहीं हो सके। तो ये एक जरिया रहिथे, है ना, कि अगर वीडियो में कैप्चर हो चुके हे या मोबाइल में हे, और मोर तो यूट्यूब में ऐसे हो चुके हे कि हावय, तो ये सब चीज़ ला मोला डिलीट करे बर नहीं भाय। तो मैं जितना भी हे ना संगवारी हो, अगर मोर पास मोर लैपटॉप में अगर सब मेमोरीज सेव होही, तो मैं फिर से ओमन ला रीअपलोड करहूँ आप मन के लिए। और आप मन ला एंजॉय करहूँ और आप मन भी मया दुलार देहू संगवारी हो, भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू और नया मन भी एंजॉय करहू और बताहू आप मन कि कैसे लागत हे। तो चलो यहीं तक रखथूँ अपन वाणी ला और आगे मोर ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो संगवारी। यहाँ पे बर्थडे होत रहिस संगवारी हो, तो फिर गाना के आवाज आते रहिस हे और शायद तक ना वही गाना के चक्कर में ही संगवारी हो कॉपी हो गे रहिस हावे, है ना। दो तीन गाना अगर आ जाथे तो कॉपीराइट दे देथे। और यहाँ पे पार्थ ला फिर केक खाना रहिस हे और मोर हस्बैंड जी भी आ चुके हे। देखो फिर हम सब कोई एक साथ खाना खाएंगे और घर के लिए जाबो, काबर कि वहीं लोकल में जब धमतरी में रहत रहेंव ना संगवारी हो, तो कतनो बेर भी माँ घर आ जाओ, चल दो। और देख सकथो सबो झन बैठे न, सब एक साथ खाना खाबो। ए पास शिवाय ला देखो, तो संगवारी हो शिवाय अभी बड़े हो चुके हे। बताओ 1 साल पहली करे तो शिवाय अतनी बड़ रहिस हे, कतना मस्ती करे, देख सकथो आप मन। अभी तो बड़े हो चुके हे, तो ये अगर मेमोरीज ला मैं ह डिलीट कर देते हूँ तो बताओ ये सब पल हा चले जातिस, है ना। तो ये सब चीज ला मोला सेव रखना हे संगवारी हो। ये भले पल हा चले जाथे, लेकिन वीडियो में जब कैप्चर रहिथे ना, ये सब चीज तो एकदम यादगार रहिथे। और ये सब चीज ह तो डिलीट नहीं हो सके। देखो माँ के बर्थडे रहिस हे, माँ ला भी विश कर देना, मतलब जा चुके हे ओकर बावजूद भी, और हमन के खाना पीना चलत हे, खाएंगे पियेंगे, तहन हम मन ह घर जाबो। ज्यादा दूर नहीं रहिस हे, 5 मिनट के रास्ता रहिस हे माँ घर से। तो आन अउ जाओ, आओ अउ जाओ। अब तो मैं दूर जगह आ गे हूँ, देख ही सकथव आप मन हर। तो बहुत दिन दिन में भी जावत हूँ, मतलब महीनों महीनों में जावत हूँ, नहीं तो लोकल धमतरी में रहा हूँ तब तो फुल एंजॉय चले। और यहाँ पे देखो खाना पीना चलत हे और मैं हर आ गे हूँ अपन घर। अउ मोर भाई के जो बर्थडे मनाइस हाबे ना, तो वहाँ से आ गेन। अउ वहाँ आए रहिस हे मोर बड़ी माँ, मतलब मोर माँ के बहिनी, अउ ओकर भाई, अउ ओकर घर के सबो घर परिवार मन ह, अउ हमू मन गे रहेन, तो मना लेन, अउ केक भी खा लेन, अउ खाना पीना भी खाए हैं। और संगवारी हो, हमू मन खा लेन, अउ मैं माँ घर से आ भी गए अपन घर। तो चलो, ये वाला वीडियो के ना संगवारी हो यहीं पे एंड करथन, काबर कि वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। और वीडियो में अतेक लंबा तक, अतेक दूर तक आए हो, तो वीडियो ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और नया जेन भी संगी संगवारी जुड़त जाथव, तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देहू। चलो संगवारी हो, मिलबो नया वाला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।